हे भगवान, अतना जाड़ में नहाना पड़त हे, कुछ नहीं होय। हाँ। तोर अइसे तइसे। देखा आपने लापरवाही का नतीजा है। आज साले मउहा मार दे रहे, अतना जाड़ के सामना करना नहीं पड़तिस, लेकिन का करबे, दिमाग खराब, पैसा नहीं हे। अरे यार, आगी बुझ गे, अरे बाप। दादा, जाड़ निपोरवा कतर के हो। अरे यार, यहाँ तोर आगी बुझा गे। हैं? भूत आ गे। हे भगवान, भूत आ गे। लान तो रे, मोर लौड़ी रे। दे तो आगी ल उठू, भूत रे, तो कर, अइसे तइसे कहाँ भूत आ गे, निपोरवा, अइसे तइसे इतना मार पड़ी भूत वाला। अरे अंकल, आग बुझ गे करके बोल रही ला। अरे कका, आगी बुझा गे कि कहा थन गा? अरे यार, तुमन क्या कर रहे भिड़ू? अच्छा, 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 आगी बुझा गे के। अरे कका, जा लकड़ी लान बे। लकड़ी लान बे? ते हा? अरे यार, इसको छत्तीसगढ़ी में समझाना। अरे, ते जाबे लकड़ी लाने बर। ते जाबे लकड़ी बर? अरे, तो जा ना निपोरवा कतर के, कोन ला बतात हस इहाँ? इतना जाड़ लागत हे, तो पूछत हस इहाँ कि पूरा बुझा गे निपोरवा कतर के। ठीक, ठीक, ठीक हे रे बाबा, अपन जा रही ला, मार काय करे ला। अरे कका, काबर मारत हे बेचारा ला? ओह तोला कहत रहिसे लकड़ी लाने जाए बर। तोला कहत रहिसे, तोला कहत रहिसे तो जाना चाहिए निपोरवा कतर के, बैठ के देखत मोला बता दे। चल निकल, चल दोनों का लकड़ी ला। आ तो दादा मार। यहू आगी पूरा बुझा गे साले हे। कोन लकड़ी टोरस, इतना टोरथे हमर घर के ला, देखस नहीं? लकड़ी के दुकाल पड़े, निपोर के घर में अतना लकड़ी। हाँ, तोर बाप ह लाने हे रे लकड़ी ला, तेला लेगत हस रे निपोरवा, जंगल वंगल जाना नहीं हे। हैं, कैसे? हाँ, दा, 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 रे, ते का देखत हस रे, तू इलत कहत रे मुड़िया ना, जा दिमाग। खेसवा कतर के। ए, साले मन किसी नहीं रात को तो। लान दा रे लकड़ी, मैं तो जानत रहेंव रे निपोरवा कतर के, तुम्हारे बस के बात नहीं हे, लकड़ी वकड़ी ला नहीं हे, कि मार खा के आत हव फोकट फोकट। अरे अंकल, उधर गाली वाली दे रही ले रे तोर बाप। अब जाड़ तो लागत हे बाबू रे, देखो तुमन कहीं ला घलो जलाओ, लेकिन आगी तापे से मतलब हमन ला, कहीं ला घलो जलाओ। निपोर तुमन मोला देख दे। नहीं, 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 नहीं। मोला मत जाओ, मैं लानत हँव लकड़ी, तुमन बैठे रहा दादा। अरे काका, कहाँ लकड़ी लानबे? घर में इसने गारी देथे, कोई लकड़ी नहीं हे तो दिमाग खराब हो गे नहीं। चुप, इधर चुप। निपोर के नहीं तो लानना ना नहीं, लकड़ी वकड़ी दिमाग खराब करथस। अरे अंकल, तो लकड़ी कहाँ से लाओगे? तोर गाली वाली दे रहे घर में तो दे ही नहीं रहे लकड़ी। चल, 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 चल। तुमन ला आगी से मतलब, आगी तापना हे ना? हाँ, आगी तो तापना हे, अब कैसे करबे, जाड़ लागत हे त। हाँ, तो बस मैं लानत हँव, तुमन चुपचाप रहो। अबे बुढ़ऊ, देख तो रे काका रे। ए, काका, कैसे करत हे? ए, अंकल, मार, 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 क्या रे बाबा? ए, अबे, समझा ना उसको। हाँ, अरे, वो तो दूर मत करो ना यार, तुम चिल्लात काबर? आगी मत लगा, ए, काका, मत लगा। आग नहीं, आग नहीं लगा। अरे यार, आदमी मन जाड़ के मारे नहाय बर छोड़ दे। अब का बताऊं तुमन ला, जाड़, जाड़, जाड़ कहत रहिथे। अतकी जाड़ ला का डर्राबे ना होइया आदमी, जाड़ ह कुछू नहीं करे, वो मन में ही रहिथे त नहीं लागे। अतकी बर का डर्रात रहिबे। अउ आदमी ला जाड़ में नहाना जरूरी हे। अपन शरीर के साफ सफाई बर का भाई, हम तो रोज नहाथन। हमला पूछ, कतको जाड़ रहय, हम आज तक मतलब ना बिहान नहात आथन। अब का बताऊं, इकर ऐसी तैसी होय निपोरवा मन ह। अरे भगवान, जाड़ जाड़ करत रहिथे। ए भाई, दू लोटा झलके बर का डर्रात रहिबे ते, हम रोज नहाथन। चल भैया। भैया सुतत हस का गा? नहीं, नाचत हूँ, आ तहूँ नाच। निपोर के सुतत तेला देखत हस। चल बे, जा तहूँ सुत। दिमाग खराब। भैया, मैं ह, मोर कुरिया में बड़ जाड़ लागथे कहात रहेंव, त महूँ नीचे सुतहूँ कहात रहेंव, तोर संग तोर कुरिया बने हवे, नहीं जाड़ लागे। हाँ, हाँ, चल ठीक है, यहाँ सुत जाबे, लेकिन सोए से पहले लाइट ला बंद कर दे। हाँ, हाँ। लाइट वाइट में सुते का आदत नहीं ये लाइट ला? हाँ। पंखा चालू करे देख रहे हो, गलती से तो वही से। ए बाबू ल कबे ना स्वेटर वेटर ले दे कि घलो नहीं ले, दिमाग खराब करके रख दे। ये साल अब्बड़ जाड़ है कका। नहीं बेटा, ये साल अब्बड़ जाड़ है रे। वही तो कहात रहेंव भैरा कतर के। ए बेटा, ये साल अब्बड़ जाड़ है बेटा, मोला तो लागत है ये साल मैं मर जाहूँ बेटा जाड़ में रे। अरे नहीं कका, कुछ नहीं होएगा। ए बेटा, सुन तो रे, ये साल के जाड़ ला नहीं सही पाहूँ, अइसन लागत है रे बेटा। अरे कका, नहीं मरस गा, कैसे बात करथस ते? बेटा, मोर मरे से पहले एक ठो आखिरी इच्छा पूरा कर दे बेटा। बेटा, जब मैं मरूँ ना, तो बेटा मोला कहीं उड़ा देबे बेटा, मैं मरूँ तो ओकर बाद मोर लाश ला कहीं ठंडा वंडा मत लागे कहिके। ए कका, उसने बात मत कर। मैं कहीं नहीं सुनूँ बेटा, तो मोर आखिरी इच्छा पूरा कर। घर में कोई नहीं है, मैं कैसे करूँ, कहाँ ले लाना? तोर आखिरी इच्छा पूरा करूँ कका, मैं कहीं करूँ। ए बेटा, गोड़ तला ढाक तो रे, बड़ जाड़ लागत रे। अरे ढाक के ना। अरे निपोर के भाग साले। मर साले। कौन नहात रहा साले, रोज रोज अपना जाड़ में दिमाग खराब करके रखथे बाबू। आज ऐसे नहाई नहाऊँ, देखथों कौन ह मोला चिन्ही ते। कौन जानथे, देखथों महुआ। कैसे रे, नहा डारे बे? हाँ बाबू, मैं तो नहा डारे हूँ गा। मैं रोज नहाता तो बने लागथे। साले, काली के ला नहीं पूछा तो आज के नहास कि नहीं तेला पूछा, दिमाग खराब करके रखा था। मैं तो चल के कहत रहे हूँ, अभी मैं नहा जा रहे हूँ, तो नहीं, नहीं जाऊँ, जाड़ में नहीं नहाऊँ, ऐसे कहत रहे। काय कर सकते हो भाई? सीख, सीख, तोर भाई से सीख, इतना जाड़ में घड़ा नहाता है। ते नहास रे? हाँ भाभी, ते अभी तो तुरंते नहा के आत हूँ गा मैं। मैं नहाई बर कोई हे नहीं करो भैया, कंजूसी अपन शरीर के साफ सफाई बर थोरे हे रे, कतको जाड़ रहा है भैया, मैं सुबह सुबह नहा डारथों बाबू, ते जानते च। अच्छा। ले बाबू, मैं तेल वेल लगा जाता हूँ थोड़ा से। बिल्कुल, बिल्कुल। हाँ। अबे सुन तो। अच्छा, ते नहाए हस बेटा, सब तन अच्छा चिक्कन चाक्कन दिखत हे, तोर एड़ी कैसे दिखत हे बे, साले भीजे नहीं है। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस। वैसे महूँ नहीं नहाऊँ, नहीं चिन्हे कोई।